और गाने के फॉर्म पर था और कुछ जो है लड़के लोग जो हाई स्कूल पास कर लिए थे, मैट्रिक पास करने के बाद वो मैट्रिक पूरा हाई स्कूल में लोगों को बाइबल पढ़ाया गया था और हाई स्कूल ख़त्म करने के बाद उन्होंने उस बाइबल को फेंक दिया। एक जहाँ मुर्गी अंडा देती थी, वहाँ पर जो है गेड़ुआ टंगा हुआ था, उसमें वो लोग फेंक दिया था। वहाँ से मुझे गलती से मिल गया था और इसलिए मसीह होने से पहले जब मैं सरना धर्म ही में था तो बाइबल को मैं कई कई बार मैं पढ़ करके मैं ख़त्म कर लिया था। कई एक बार उसको मैं पढ़ के ख़त्म किया था। इसलिए बाइबल की सारी कहानियाँ मसीह होने से पहले एक एक कहानी उसको मुझे अच्छी तरह से मालूम है। तो जब से मैं इस मसीह का कहानी मैं जब पढ़ा, उस दिन से मेरे मन में कन्विक्शन आया, चाहे तो मैं ये समझा कि यीशु मसीह ही सच्चा परमेश्वर है और उसको छोड़ कर के कोई ईश्वर नहीं है। ये बात जो है मुझे पूरी तरह से मेरे दिमाग में घुस गया और इसका मेरे जीवन में इतना असर हुआ कि जब मैं स्वप्न भी देखता था तो सिर्फ और सिर्फ यीशु मसीह का और यीशु मसीह का प्रचार करने का ही स्वप्न देखता था। जो स्वप्न मैं देखा था, आज आप लोगों के सामने मैं खड़ा हूँ, मैं वही रोज स्वप्न देखता था कि मैं लोगों के बीच में खड़ा हूँ, सामने खड़ा हूँ और उन लोगों को यीशु मसीह का बात क्या कर रहा हूँ मैं बता रहा हूँ। यही स्वप्न मेरे रोज का यही स्वप्न। और स्वप्न देखते देखते जो है मेरा एक जो गलत बुरा आदत भी था, स्वप्न देखते देखते मैं इतना जोश हो जाता था, मैं जोर से प्रचार करता था। और कभी तो प्रचार करते करते मैं खड़ा होकर के अपने बिस्तर में अंधकार में हाथ पांव मार के मैं प्रचार करता था, खूब चिल्ला चिल्ला के प्रचार करता था, यीशु मसीह परमेश्वर है और क्या क्या है। तो जब मैं प्रचार करना शुरू कर देता था तो मेरा बाप सुनता था दूसरा रूम से, ये आदमी फिर शुरू कर दिया बोलता है। और वो आता था और उसके बाद आकर के मैं तो खड़ा रहता था और खूब अच्छा ये ऐसा एकदम मारेगा तो मैं जाग जाता था, तो मैं खड़ा हो रहा था और प्रचार कर रहा। तो फिर मेरा बाप हमको सुला देता था और चला जाता था। कभी कभी रात में दो दो बार मैं स्वप्न देखता था, थोड़ा देर के बाद कुछ देर के बाद फिर स्वप्न देखूंगा, फिर प्रचार कर रहा हूँ यीशु मसीह का, जैसा आप लोगों को बता रहा हूँ ऐसे ही मैं बताना शुरू कर दूंगा और ऐसे खड़ा होकर बताना। जोर जोर से मैं प्रचार करना शुरू कर दिया तो मेरा बात समझ जाता था वही अब फिर खड़ा हो गया है और इसलिए उसको आना पड़ता था मेरा रूम और फिर हमको सुला देता था। तो ये जो है मेरे साथ मेरे रोज़ का स्वप्न बन गया, यीशु मसीह के विषय में प्रचार करना, बाइबल के कहानियों को बताना और क्या क्या वगैरह। एक दिन तो हाल चलाते चलाते भी मेरा बाप आगे आगे हाल चला रहा था, मैं पीछे पीछे हाल चला रहा था और चलाते चलाते भी मैं प्रचार कर रहा हूँ, चलाते चलाते भी प्रचार कर रहा हूँ और प्रचार करते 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 मैं भूल गया कि मैं तो हाल चला रहा हूँ। और जब बैल को नहीं खींचेगा तो थोड़ी जाएगा, है ना, वो तो उसको तो मौका ही मिल गया, वो खड़ा है और मुझे नहीं पता कि मेरा बैल खड़ा है। और मेरे बाप तो ऐसा घूम करके जब वापस फिर आने लगा, मेरा बाप बहुत खिचड़ था, वो सादिर से गोठियावे ना, अच्छा हम सादिर से गोठियावे, तो मोर बाप जो है तरीके जो है बहुत खिचड़ रहे, तो हमने का अगर ठीक से काम नहीं करब तो सोटिया वो करत रहे और मौके तो काम तो सोटियात रहे क्योंकि मैं तो कर बराबर मैं काम करता हूँ। लेकिन दो दिन तो प्रचार करे के चलते जो है मोर गरु मन खड़ा हो गया और चलबे नहीं करता, मौके पते नहीं किया। और मैं तो स्वप्न देखा तो दिन में देखा तो कि मोर आगे ढेर आदमी मन बैठल हैं, का जाने है मुठल में का आदमी मन रहे कि का की, और मन के मैं बतात हूँ और तो अचानक एकदम और आप के देख लो होने से ऐसा के अपना घर के फिर एक राउंड घूम के आवत है, ओके देखा से ओके होश हो गया कि मैं तो क्या करा हूँ, मैं तो खेत में हूँ, हाल चलाता हूँ। एक बाप रे, एकदम ऐसा एकदम अचानक से एकदम डरा गया और डरा के बाद डंडा लेकर के मैं एकदम गारू के मालो जल्दी से नौ रे कह के गारू के मालो तो यीशु मसीह परमेश्वर आए के दिलो, गारू के मारलो और यीशु मसीह परमेश्वर आए के दिलो। तो मोर जो है बचपन से नस नस में यीशु मसीह के विषय में प्रचार करे कर बताए। और जो है अगर इस पृथ्वी पर मैं अगर दोबारा भी मैं पैदा हो, अगर जो है 7 बार भी मैं पैदा हो, तो मैं हमेशा मैं चुनबो कि यीशु मसीह के मैं काम करबो कर प्रचार करबो, तो ये मैं चुनबो। तो आज मैं विशेष करके तो 2-3 चीज़ रौरे मन के मैं बताए चाहता हूँ और उकर में से है एक सच्चा एडवेंटिस्ट। हमने जो एडवेंटिस्ट हो जाए, एडवेंटिस्ट चर्च में हमने आए जाए, तो एक सच्चा एडवेंटिस्ट हमने एक सच्चा एडवेंटिस्ट सच्चा मसीह हमने कैसा बना। और उस चीज़ के विषय में थोड़ा देर रौरे मन के साथ में मैं बात करे चाहता हूँ। मैं एक मत्ती के किताब जो है, मत्ती के किताब रौरे मन खोलबा, मत्ती के किताब 15 अध्याय, मत्ती के किताब 15 अध्याय और उसका 23 से 28 के मैं पढ़ाता हूँ। ये लिखा है यहाँ पर उसने उसे उत्तर दिया, तब उसके चेलों ने आकर उसको विनती की, हे विदा, उसे विदा कर, क्योंकि वो हमारे पीछे चिल्लाती हुई आ रही है। उसने उत्तर दिया, इसराइल के घराने की खोई हुए भेड़ों को छोड़ मैं किसी के पास नहीं भेजा गया। इस पर वह आई और यीशु को प्रणाम करके कहने लगी, हे प्रभु, मेरी सहायता कर। उसने उसको उत्तर दिया, लड़कों की रोटी लेकर कुत्तों के आगे डालना अच्छा नहीं है। उसने कहा, सत्य है प्रभु, पर कुत्ते भी तो वह चूर चार खाते हैं जो उनके स्वामियों के मेज से गिरते हैं। इस पर यीशु ने उसको उत्तर दिया, हे स्त्री, तेरा विश्वास बड़ा है, जैसा तू चाहती है तेरे लिए वैसा ही विश्वास हो। उसकी बेटी उसी घड़ी चंगी हो गई। यहाँ पर प्रभु यीशु मसीह एक सुरुफिनी जाति का स्त्री को, किसको किसको कुछ नहीं बोल रहे हैं आप लोग, एक सुरुफिनी जाति का एक स्त्री, एक महिला के, एक जानी के, जो भी है और कहा मोके थोड़ा सा कहीं से मैं देखा तो रहूँ एकदम कई छोड़ा मन आवे ना गीत गावे ना क्या करना, लेकिन एक भी महिला गीत गावे के लेकिन सामने नहीं आला नहीं। मैं एक बार तो मैं सोचा तो रहा आज डिवाइन सर्विस में सामने आवा तो 2-3 महिला के भी मैं धैर्य के आम को खाते रही। महिला मन जो है विश्वास में कभी कभी हमने पुरुष मन से भी आगे हुए ना, तो यहाँ एक महिला के हमने पविला उकर बेटी बीमार रहे तो यीशु मसीह ठीक एकदम अलग, और यीशु मसीह के चेला मन उके खेदा के कोशिश कर ला, जा तो यहाँ ना आवे ना आवे, बहुत मना कर ला, लेकिन जब नहीं मानत है तो देख ये हमने के पीछे पीछे आवा थे, उनके खेदाव कहते हैं, यीशु मसीह के कहते हैं, उनके भेजिए कहते हैं, जाने दीजिए, लेकिन वो यीशु मसीह रोई गिलक और वो सुरुफिनी जाति के स्त्री जब यीशु मसीह के नज़दीक आलक तो यीशु मसीह के कहते हैं, हे प्रभु मुझको मेरी सहायता कीजिए। तो ये कहते लड़कों का रोटी लेकर के कुत्तों को देना अच्छा नहीं है। यीशु मसीह यहाँ पर जो है वो स्त्री के कुत्ता कह देलक, वो स्त्री के तो का है कि कुकुर है किस, यीशु मसीह कह देलक। काहे कर मतलब यीशु मसीह अपन बात के नहीं कराते रहे, कभी कभी दूसरा मान के बात के यीशु मसीह कहते काहे कि जो है यहूदी मान दूसरा जाति मान के कुकुर रकम का करता रहे, देखते रहे, समझाते रहे। हुआ यीशु मसीह के साथ में ढेर यहूदी मन रहा है, यीशु मसीह के साथ में जो 12 गो चेला मन रहा है, एहो चेला मन यहूदी मन रहा है, और इस सारा यहूदी मन अपने मन के तो बेस आदमी समझाता रहे और दूसरा जाति मन के का समझाता रहे, पापी कुकुर समझाता रहे। और सेकर से उमन के भाषा यीशु मसीह बोला थे, उमन के सबक सिखाए लगे और कहा थे लड़कों का रोटी लेकर के कुत्तों को डालना उचित नहीं है कहा। लेकिन फटाक से वो स्त्री कहते हे प्रभु हाँ ठीक है कहते, लेकिन जब लड़का मन टेबल ऊपर में जब भात खाए ना रोटी खाए ना और अचकन से गलती से कोनो टुकड़ा अगर नीचे गिर जाएला तो के कहला कुकुर खाएला कहला। वो स्त्री कहते अगर कोई खाना गलती से अगर छोड़ा मन अगर ऊपर में टेबल में खाता है और कोई खाना अगर गलती से नीचे गिर गया तो के खाएला। वो स्त्री के कहे के मतलब ये रहे अगर मैं कुकुर भी है को तो तोरे कुकुर है को है, तो सृष्टिकर्ता परमेश्वर है कि सब कुछ के बनाए को तो है कि सब चीज के परमेश्वर तो बना ही सब के बनाई या तो है कि अगर तो मुखे कुकुर कराते ठीक है तो बनाए वाला है कि अगर तो मुखे कुकुर करा this कहा थी तो ठीक है मैं कुकुर है को, लेकिन के कर कुकुर है को मैं तोर है को और तो मुखे बनाए। यीशु मसीह कहा तेरा विश्वास क्या है, तेरा विश्वास क्या है बड़ा है। तो पहला एडवेंटिस्ट के लगे पहला हमने के अगर एडवेंटिस्ट अगर हमने है कि तो हमने के विश्वास छोटा नहीं होना चाहिए, क्या होना चाहिए बड़ा होना चाहिए। 7 एडवेंटिस्ट आदमी के विश्वास जो है एक बड़ा विश्वास होना चाहिए। ये स्त्री के बड़ा विश्वास है और इसे एकदम आगे चल करके हमने दूसरा जगह कही ला यीशु मसीह कई बार कहते हैं ऐसा विश्वास तो मैं इसराइल में भी नहीं देखा, ऐसा विश्वास तो इसराइली मन भी नहीं कर रखा। तो ये स्त्री जो है यीशु मसीह के ऊपर में एकदम विश्वास कर लग। तो सबसे पहले बात है हमने के विश्वास बड़ा विश्वास होना चाहिए, बड़ा विश्वास। और ये स्त्री जो है सुरफिनी जाते रहे, कहा जाने उके के बताए रहे, उके के प्रचार कर रहे, कितना दिन गिर जा रहे, कितना दिन बाइबल स्टडी कर रहे, कितना दिन सब स्कूल में बैठ रहे, कितना दिन चौमान के कहानी सुने के रहे, मुझे पता नहीं खे। लेकिन ये स्त्री यीशु मसीह के सृष्टिकर्ता परमेश्वर, उद्धारकर्ता परमेश्वर, सर्वशक्तिमान परमेश्वर, एकमात्र परमेश्वर, सबसे बड़ा परमेश्वर के मान लेला। सबसे बड़ा परमेश्वर कहला, तोय सब कुछ के मालिक है किस और तोय तोय मोर ईश्वर है किस और मोय तोरे आदमी है को। मुके चाहे तो कुकुर कहा, चाहे मुके कुछ भी कहा, मुके मंजूर है, काहे कि तोय ईश्वर है किस और तोय मोर काहे किस बनाइया है किस। इस तरह से और यीशु मसीह कहला, तोर विश्वास बहुत बड़ा है। हमनी हमनी जो है सेवन एडवेंटिस्ट मान के मैं सीखा चाहता हूँ। सबसे पहले जितना भी सेवन एडवेंटिस्ट कलीसिया में विशेषकर छोड़ा छोड़ी मन आए हैं, बढ़ाते हैं, सबके हमनी के विश्वास करे चाहिए। पहले मैं सबसे पहले अपना कहानी मैं बता लूँ। अपनी अपनी कहानी, अपने गांव में जो है मैं करीब करीब जो 13-14 साल के उम्र में मैं यीशु मसीह के ग्रहण कर लो और यीशु मसीह के ग्रहण कर बाद में मोर आयो अबमन, चाहे मोर परिवार के और दूसरों मन भी ग्रहण कर लाए। लेकिन यीशु मसीह के ग्रहण कर ले मैं सबसे पहला कदम उठा लो। मैं सबसे पहला कदम उठा लो और मोर घर ना करे, जहाँ मैं अपने परिवार कर दीजिए, बोर बोर छोट मन के भी मैं यीशु मसीह के बात सिखा लो। लेकिन सबसे पहले मैं समझ गया कि यीशु मसीह ही सबसे सच्चा का है के परमेश्वर है के। तो हमने के सबसे पहला संबंध जो हमने जो है हमने सब हमने के जो एडवेंटिस्ट आदमी के संबंध ईश्वर से हमने के व्यक्तिगत संबंध होने चाहिए। ईश्वर से हमारा विश्वास कितना होना चाहिए? छोटा की बड़ा? और ये बड़ा विश्वास क्या है? बड़ा विश्वास है मसीह यीशु को और बाइबल को जानना। ये सबसे बड़ा ईश्वर, सबसे बड़ा विश्वास है। सबसे बड़ा विश्वास यही है कि तू सच्चा परमेश्वर को क्या करे? जाने बोलता है। यूहन्ना 17:3 में लिखा है। सो यूहन्ना 17:3 में क्या लिखा है? बोलता है और सबसे बड़ा कि तू सच्चा परमेश्वर को जाने और यही क्या है? बोलता है, अनंत जीवन है। अनंत जीवन यह है कि तू सच्चा परमेश्वर को क्या करे? जाने। परमेश्वर परमेश्वर के तोरी जानबा, परमेश्वर के जानबा, परमेश्वर के सारी पे मियन मियन होड़ो ठीक ते इन्हीं की चिकई पे सारी पे चिमना होड़ो आएंगे सीधा को पे ने लगा दिन ते ते उठा पे ते सीधा को ते ने लगा दिन ते पे आइन काइन paham apa सीधा को ते पे ने लगा दिन ते ना anya bisar chimnang पे सारी है उड़ी लिखा पे सारी है हुई का सोबना तो का पे सारी है पे काबू सारी है। लेकिन यीशु मसीह के हमने की जाने है, यीशु मसीह के हमने के एकदम ठीक ठीक जाने है, यीशु मसीह की व्यक्तिगत रूप से हमने की जाने है, हमने के ओके परखे है, जाने है और ये सबसे पहला विश्वास है। हमने सबसे बड़ा विश्वास है और सबसे पहला जरूरी चीज़ है कि हमने के यीशु मसीह के जाने, यीशु मसीह के व्यक्तिगत तौर से हमने के जाने से। हाँ, कभी कभी हमने जो है जो चीज़ के हमने जानी ला, ओके हमने करी ला। आज बराबर मन जानाला कि फलाना दुकान में तेल मिलेला तो के तेल किने के लगे वही दुकान में क्या करला? वही दुकान में जाला। और फलाना के दुकान में साड़ी मिलेला, वो फलाना के दुकान में राशन मिलेला, तो हमने जाना ला तो वहाँ जाला। जो चीज़ हमने जानी ला, वही चीज़ के करेला। लेकिन हमने जब यीशु मसीह में विश्वास करे तो हर आदमी, ढेर आदमी मन यीशु मसीह के नहीं जाने। भीड़ में हम नहीं चली ना, चाहे थोड़ा थोड़ा जाए, नहीं थोड़ा थोड़ा जाने। आज सब स्कूल में हमने बहुत सारा चीज़ के हमने सीखत रही। प्रभु यीशु मसीह के अगर हमने ठीक से नहीं जाना तो हमने यीशु मसीह के लगे हमारा विश्वास बड़ा विश्वास नहीं हुई। हमने फिर कभी बड़ा विश्वास नहीं हुई। सादरक, मेशक, अबेदनेगो ईमन के जो है उमन के परीक्षा होलक। उमन के लगिन बड़का एकदम आग जलाए देला है, बड़का आग जलाए देला है और वहाँ बड़का मूर्ति भी खड़ा कर है। एक तरफ बड़ा मूर्ति और एक तरफ बड़ा का आग, बड़ा भट्ठा बनाए दे हैं और वहाँ आदेश का देवल जाते, जब बाजा मन बाजी, हारमोनियम मन बाजी और जितना भी मंदर मन बाजी, जे भी हुआ बाजा रे, जैसे ने बाजा बाजी तो सब कोई अपना सिर झुका के वो मूर्ति के का कर लेबा? ओके ओके दंडवत करबा, ओके सलाम करबा। और जे आदमी मूर्ति के सलाम नहीं करी, ओके का कर जाई? ओके ओके उस आग में, उस भट्ठा में ओके डाल देवल जाए। इस तरह से जो है ओके वहाँ जो आदेश पारित होला, सब आदमी के ठीक से सब कोई सुन लेला। सब मन के पूछल जाते हैं, सब कोई सुन लेला। कभी कभी जो है सब कोई नहीं सुने। कभी कभी हमने गिरजा में भी बोला से सब कोई ठीक से नहीं सुने, नहीं सुने। मैं बहुत आदमी मन के मैं एकदम मैं परेख हूँ। हमनी के बहुत अच्छा सुने के बहुत आदत नहीं है। गिरजा मन हमनी जाइला तो बहुत सारे, विशेष करके बहन मन, बुरा नहीं मन रहा है, बहन मन कभी कभी जो है नहीं सुने ना। हाँ, आज पादरी क्या पता है, नहीं बता पारबे, लेकिन उके पूछबे आज दाया मानी कैसन साड़ी पहन रहे, सब कोई बता देबे। हाँ, दाया मानी कैसन साड़ी पहन रहे पूछबे, सब बता देबे, लेकिन पादरी का पता है ऐसे के नहीं बता। तो कभी कभी हमने जो है एकदम सुने, हमने बहुत सारी चीज़ हमने सुने कि नहीं, बहुत सारी दूसरा चीज़ मन के देखे। तो ही हमने कहा थे सबके बार बार कहा गया, सब कोई सुन ला, क्या करना है? जब बाजा बाजेगा तो उस मूर्ति को क्या करना है? दंडवत करना, उके सलाम करे है। और जे सलाम नहीं करे उके का होई? उके आग में डाल देवल जाए। बाजा बजलक, सब कोई मूर्ति के सलाम करला है, लेकिन कुछ मंत्री मन हुआ देखत रहे कोई ऐसा आदमी तो नहीं किए जे कि सलाम नहीं करे। तब उस भीड़ में तीन आदमी मन ज्यों के त्यों खड़ा रहले। आदमी मन के लगला का जानी मन ठीक से नहीं सुन रहा है कि का की। हाँ, वो मन के राजा बोला, बुलाओ उनको सबको, जो लोग दंडवत नहीं किए बुलाओ। तो बुलाल गेला तो मन के नाम सादरक, मेशक, अबेदनेगो कहलक। तो राजा कहा, क्या तुम लोग नहीं सुना था? तुम लोगों के लिए अभी दूसरी बार बाजा बाजी और एक बार बाजा बाजी और एक बार मौका मिली हो एक बार तो ठीक से नहीं सुन रहा हुई से कहा से और एक बार बाजा बाजी तो नहीं क्या करबा, और एक बार दंडवत और एक बार बाजा बाजी और से समय तो नहीं क्या कर लेबा, दंडवत करबा। कहला है तीनों छाना बाना, राजा हमने की दूसरी बार के कोई मौका नहीं, हमने के मौका देवे के कोई जरूरत नहीं है। हमने जो है दंडवत नहीं कर ली तो हमने जान बूझ के दंडवत नहीं कर ली। कहते अगर तोहनी ऐसा कह रहा तो जाना था कि तोहनी कहाँ कर जाए, कहाँ कर जाए, आई में क्या कर जाए, फेंकल जाए। कहला है हे राजा, हम जिस परमेश्वर की हम उपासना करते हैं, देखिए उमन कितना अपन परमेश्वर की जाने ना, देखा अपन परमेश्वर को उमन कितना अच्छा जाने ना। कहा था हमनी जे ईश्वर के हमनी सेवा करीला से परमेश्वर अगर चाहिए तो हमने के उस आग के भट्ठा में से क्या कर दे, बचा दे। आग से भी बचा कर हमने के क्षमता है। हमने के अपन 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 ईश्वर के विषय में हमने के कभी कभी पता है नहीं कि हमने के ईश्वर का करे पारेला, का नहीं करे पर हमने नहीं जानीला। जब संकट और विपद आवे आते देखिला तो हमने तुरंत का हो जाइला, डराए जाला, आयोगे बाबा गे। हमने मन अपने अपन के भर देखा थे और अपने से ही हमने सब कुछ की सोचा थे, हमने भुला जाइला कि हमने के साथ में कौन भी है, परमेश्वर भी है। तो मन कहला है जिस ईश्वर के हमने सेवा करती अगर वो ईश्वर चाहिए तो इस आग से भी, इस भट्ठा से भी हमने क्या क्या करे, बचाए दी। हमने के ईश्वर ऊपर से भी हमने के बचाए कर शक्ति रखेला, लेकिन अगर हमने के नहीं भी बचाई, हमने उस आग में जल के मर जाओ तो भी हमने तोर बनाल मूर्ति के हमने का नहीं करा। ईमान परमेश्वर के कितना अच्छा जानत रहे और जाने के चलते इतना दृढ़ बात, इतना ठोस बात, इतना मजबूत बात कहला है। राजा के सामने बोले के मतलब तो नहीं जाना ला कितना साहस के जरूरत रहे, लेकिन कही दिला हमने के ईश्वर जिस परमेश्वर के हमने सेवा करती तो वही कौन ईश्वर की सेवा करते, कौन मूर्ति के बनाए, दुनिया के कोई भी मूर्ति बने हमने के परमेश्वर के सामने इतना महान नहीं खे। हमने ये ईश्वर जिंदा ईश्वर है के, हमने के ईश्वर जो है सबके बनाए वाला परमेश्वर है के, हमने के ईश्वर जो है सबके बचाए वाला परमेश्वर है के, ताकत वाला परमेश्वर है के, समर्थी परमेश्वर है के। इतना सारा तो नहीं कहना, लेकिन उमर जाने ना कि उमर के ईश्वर कैसा ईश्वर है, उमर के अच्छी तरह पता है उमर के ईश्वर कैसा ईश्वर है। और से कैसे कहा है हमने के कोई दूसरा बेर हमने के दरकार नहीं खे, तो के जे करे है कर, लेकिन हमने तोर मूर्ति के सेवा नहीं करा। और ईश्वर उमर के आग में डाल दिल, बाकी कहानी तो नहीं जानाला, लेकिन जो है हमने देखिला उमन परमेश्वर के जानत रहे और परमेश्वर के जाना के कहते हमने का परमेश्वर जे ईश्वर के हमने सेवा करीला वो ऐसा नहीं वो मताला। तो इस तरह से हमने जो है सबसे पहला हमने देखिला वो स्त्री के भी जेकर कहानी में बता लो, कहता है हे प्रभु, टेबल से नीचे गिरने वाला रोटी को भी कौन खाता है? कुत्ता का। तेरा विश्वास बड़ा है। यानी यानी वो स्त्री यीशु मसीह के परमेश्वर बोल के ओके चीन लग। तो यीशु मसीह के हमने सेवा कराते मंडली के जितना भी भाई बहन मन कभी कभी मंडली के साथे साथे हमने एकदम एकदम चाला थी, सब कोई जाते हैं बोल करके हमने गिर जाइला। और संगे संगे जाइला। लेकिन आज मैं रब साहब रे से मैं निवेदन करता हूँ कि हर एक आदमी अपन ईश्वर के व्यक्तिगत रूप से जाना। व्यक्तिगत रूप से जब तक उके अनुभव नहीं करबा, जब तक उके नहीं जानबा, तब तक विश्वास में हमने स्थिर कभी खड़ा नहीं हो पारब। सेकर से हमने कि ईश्वर के जाने और उकर से प्रार्थना करके, उकर से आशीर्वाद ले, उके उकर से हर घटना में, विशेष करके जब तो के तकलीफ हुई, कुछ भी हुई, तो उकर से जो प्रार्थना करबा, तभी तो के पता चले कि तो ईश्वर है कि नहीं। अब आपने विनती करवा, तोहनी के विनती के जवाब मिली और ये सब चीज़ जब घटना हुई, तभी जो है तोहनी के पता चले कि मोर ईश्वर मोर साथ में आए है कि नहीं। बचपन से मैं अपन जीवन में ईश्वर के हाथ में दे हूँ और ईश्वर जो है कदम कदम पर मोके बहुत सारा अगुवाई कर, बहुत सारा जो है मैं आज गवाही देख चाहूँ। मैं 100 से भी ज़्यादा कहानी मैं लिखूँ। जब मैं परमेश्वर से कोई चीज़ मांग लो, परमेश्वर से कोई चीज़ मैं प्रार्थना कर लो और ईश्वर मोके संकट में और एकदम कठिन कठिन समय में परमेश्वर मोके कैसन मोके बचालक, वो सब चीज़ की मन के मैं गवाही देव ना। कलकत्ता में हमने के थोड़ा दिन पहले हमने के मीटिंग हुई रहे, तो हमने के वहाँ सिखाल गेलक कि बाइबल के केवल हमने सीखते रहा तो हमने के विश्वास नहीं रही। से कभी कभी हमने के क्या क्या देखे, गवाह देखे, परमेश्वर जो है कितना बड़ा बढ़िया है, परमेश्वर कैसन विनती के सुनेला, परमेश्वर कैसन हमने के मदद करेला, उकर हमने के का देख चाहिए, का देख चाहिए, गवाही देख चाहिए। और आज हमने ईश्वर के वचन के नहीं बता पा था, कितना कोई नहीं बता पा था, सहेले बता के नहीं पा था, क्योंकि तोहनी मन के हमनी मन के बीच में गवाह नहीं खे, कोनो अनुभव नहीं खे, कोनो प्रमाण नहीं खे कि ईश्वर हमनी के कोनो संकट से का कह रहे, बचा है, हमनी के कभी मदद कह रहे, कोनो हमनी के प्रमाण नहीं खे और से से हमने बताए कि नहीं पड़ेला। लेकिन अगर बाइबल के बताए तो हमने बाइबल के तो बताए नहीं पड़ो। लेकिन एक आदमी जैसे कि भूत धैर रहे, गलील झील के उस पार में भूत धैर रहे और यीशु मसीह उके चंगा कर देला। जब वो आदमी चंगा हो गया तो यीशु मसीह के गोड़ धरलक और कहा थे, "हे प्रभु, जहाँ तू जाएगा मैं वहाँ, मुझे अपने साथ रहने दे।" कहते, "मोके भी चले दे, मोर तोर संगे संगे जाबो।" कहते, यीशु मसीह कहलक, "मत आ।" कहले, "तू अपने घर जा।" कहते, "तो अपने घर जा और प्रभु ने तेरे लिए क्या बड़े बड़े कार्य किए हैं, उन्हें लोगों को क्या करो, बताओ।" आज हमने कहा थी, हमने के प्रचार करे है, प्रचार करे के लेकिन सबसे बड़ा तरीका है, तोर साथ में परमेश्वर कैसन कैसन काम कर रहे, ओके आदमी मन के क्या कर, बताओ। तो आदमी मन का कर रहे? अगर जेरूसलम के कहानी बतावे, अब्राहम के कहानी बतावे और एकदम मूसा के कहानी बतावे, के कहानी बतावे, उकर से आदमी मन के ज्यादा मतलब नहीं खे। लेकिन यीशु मसीह के एकदम इसराइल मन के परमेश्वर, अब्राहम के परमेश्वर झारखंड में है कि नहीं खे? झारखंड में आए और मन झारखंड चाहे उड़ीसा में आहा कि नहीं खा आहा? तो उड़ीसा में परमेश्वर का काम करते, ऊ मन के बतावा तो आदमी मन, "अरे, उड़ीसा में भी काम करते, हियाँ परमेश्वर काम करते।" आदमी मन के विश्वास हो। वही 2000 साल के यीशु मसीह जो है उस समय काम कर लगा और आज भी क्या करते? आज भी क्या करते? आज भी काम करते। रौरे मनु के एकदम अपने जीवन में पढ़ के दे, कितना एकदम जैसे सेवा में जो स्कूल मन में पढ़ा था तो नहीं पढ़े पड़ा था, तो नहीं कि वही चीज़ के समझे के नहीं पड़ा था, तो के क्या करा, ओके क्या करा? विनती करा, "प्रभु, मोहे के नहीं समझे के पड़ा तो मुझे क्या कर, मुझे समझे के शक्ति दे।" दे कि नहीं दे? कभी विनती कह रहा? कभी विनती कह रहा? नहीं कह रहा तो नहीं जाना ला। मोहे तो जाना कह के है कि नहीं? मैं अपने से विनती करके देखा, तब तो नहीं ठीक। जो बहुत सारा जो है अनुभव रही कि ईश्वर रौरे मन के कैसन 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 मदद करते। बहुत ईश्वर रौरे मन के अद्भुत तरीका से अगुवाई करेला। मैं कम से 100 से भी ज़्यादा मैं कहानी लिखूँ, उकर में से एक दो ठो मैं कहानी रौरे मन के बताए चाहो ना। मैं रांची से मैं टाटा के रास्ते में बस चढ़े के लगी मैं वहीं मैं गेलो और जो है घर में प्रार्थना करके गाड़ी, खाली गाड़ी खड़ा रहे। मैं गेलो तो कंडक्टर, "कहाँ जाना है?" तो मैं कहला, "बुंडू तमाड़ जाना है।" "आइए, आइए, बैठिए।" सीट कर पहला सीट में मोके बैठा दे। तीन सीटिया में वहाँ बैठा दे। एक छोटा मिनी बस उस समय रहे और जब वहाँ बैठ गेलो, कंडक्टर उतर गेलक, "ए टाटा, टाटा, टाटा" करत उन्हें, आदमी मन के बोला थे, दूसरा पैसेंजर मन के बताते और गाड़ी में तो मैं अकेले बैठा रहा। जैसे ना मैं अकेले बैठा हुआ, एक आवाज़ मोर पीछे से कहते, "इस सीट पर मत बैठो।" कर, "इस सीट पर मत बैठो।" मैं पीछे मुड़ के देख लो कि मुझे कहला, एखने कंडक्टर मुझे इस सीट में बैठे कहा थे और एखन कोई कहा थे, "इस सीट में मत बैठो" और गाड़ी में तो मैं अकेले हूँ। आगे पीछे मैं देख लो, कोई नहीं खे। खिड़की से बाहर देख लो, उन्हें भी कोई नहीं खे। तो फिर मैं चुपचाप हो गया। "इस सीट पर मत बैठो," दोबारा आवाज आला। फिर मैं इधर उन्हें देख लो। थोड़ा देर के बाद "इस सीट पर मत बैठो, इस सीट पर मत बैठो, इस सीट पर मत बैठो," ये आवाज़ लगातार आवे के लगला। और जब तक ये आवाज़ आवत है, कहाँ से टाटा टाटा करत एक भीड़ ढेर आदमी आला और एक बार दुइयो दरवाजा से बड़ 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 आदमी ढुकत है। ढेर आदमी ढुक गए। मैं फैसला करे मैं थोड़ा देरी कर लो। मैं उस सीट के छोड़ देलो, लेकिन अब सब सीट भर गया। वो पीछे के लंबा सीट भर खाली है और वही लंबा सीट में जा करके मैं बैठ गया। मैं कहानी के बहुत छोटा करत हूँ। तो हमारा घाटी में हमने के गाड़ी एक्सीडेंट हो गया, स्टेयरिंग फेल हो गया और गाड़ी पहाड़ से नीचे जाकर, 1988 में पहाड़ से नीचे गाड़ी जा करके एकदम नीचे ढुड्डू में टकरालक। उछल गलक गाड़ी आसमान में और फिर एकदम इंजन बटे नीचे करके जमीन एक खेत में गिर गया हमने। और ऐसा गिरे के बाद में गाड़ी लुढ़क गिरा। मैं सीट के जोर से मैं धाई रहा और एकदम जल्दी से नहीं गिर के। मोरे बगल में एक ठो बुढ़िया बैठल रहे, वैसे मोट के बुढ़िया रहे और जैसे ना हमने गिरा था, आयोगे एक अलग मुखे पोटे रहे। अब जो है, अब मैं अपन बोझ के साहब हूँ, क्यों करके साहब मैं। हाँ, मैं एकदम दुई होके भार के लेके मैं एकदम टिक जाऊँ कि सीट के मैं धैर। गाड़ी जब था से नीचे गिरलक तो मोरो हाथ छूट गलक। सब कोई आगे गिर लगा और हम बुढ़िया के संगे हमें सबसे बाद में। आदमी में नीचे गिर रहे हैं, उमर के ऊपर में हमने गिर गई। जो भी हुआ, रौरे में समझे के नहीं पारबा कि आगे के जो सीट में मैं आगे बैठल रहा, उन्हें के आदमी मन के का हालत हो गया। ओकर बाद आदमी चा चौ एकदम फिर से आदमी मन निकलत है, लेकिन चुपचाप मैं सोचता हूँ, ऐसा घटना हो जाए, आदमी बैठा जा रहा, कहाँ तो जात रहा बोल के सोचता हूँ। बेटा गया, कहाँ जात रह सके। बड़ी मुश्किल से मुझे याद आ रहा है कि मैं बुंडू दमार जा रहा था और मोठिन का कर रहे, मोठिन दो सामान थे रहे, दो सामान के लेके मैं निकल गया, लेकिन आगे आदमी मन रहे हैं, मन के बहुत हालत हो। हमनी के ईश्वर बात करेला। मोके एकदम साक्षात साक्षात आवाज़ मैं सुन लो, "इस सीट पर मत बैठो।" और अगर मैं उस सीट में बैठल रहा था तो आज रौरे मन के टीम में खड़ा नहीं रहता हूँ। हम ऐसे ईश्वर की सेवा करते हैं। मैं ऐसा ईश्वर की सेवा कर रहा, समय पर मोर साथ में गोठियाला भी। और ये कई एक उदाहरण है। आसाम में हमने छोटो मोटो घर में, झोपड़ी घर में, झोप या पोरा से बनल एक कुंभा रहे झोपड़ी और रात में एक ठो घर में ढुकलक, वो घर में तीन ठो आदमी का हाथी एकदम ओरा देलक और गोटा गांव के आदमी मन जाए गेला। लेकिन मैं तो ऐसे नहीं रोज प्रचार करत रहो 11 बजे रात तक और एको दिन भी मुझे ठीक से सुते के मौका नहीं मिल रहे। वही दिन हमने के प्रचार खत्म हो गया और प्रचार खत्म हो गया बोल करके वो दिन मैं 8 बजे मैं सुत दिलो। मैं 8 बजे सुत दिलो और खूब जोर से मैं नींदा हूँ। और जब मैं नींदा हूँ, उस समय जो है अचानक से हाथी आलक और घर मन के तोड़ा थे और मुझे तो पते नहीं थे। गोटा गांव के आदमी मन जाए गए, ढोलकी बजात है और आग लेकर के पीछे पीछे जात हैं, फटका बजात है और मुझे बिल्कुल नहीं पता, बिल्कुल नहीं पता। अचानक से जो है, अचानक से एक अब हाथी मोरे घर बटे जाते, मोरे घर बटे जाते। मोर झोपड़ी बटे, घर तो नहीं, दोसर मन के घर है। मोके वो एफोर्ड करत रहूँ, प्रचार करत तो से लगे मोके डेरा दे रहे हैं। घर में मोर सुतल घर बटे जाते हैं। वो तो जागू में एक ठो आदमी लकड़ा है के मन जाना लो के लकड़ा हबी लकड़ा है, जोर से चिल्ला के कहते हैं। वो आसाम में रह आगे बोलते हैं, "अलेक्स भाई, तोर घरे बटे जाते।" कलक वो चीज़ के मैं सुन लो। आगे फटका सटका ढोलक जे भी बजलक, ओके कुछ मुके सुनाई नहीं दिलक, लेकिन मोर नाम से लेकर के "अलेक्स भाई, तोरे घर ठिन जाते" कलक, उके मैं सुन दिलो। सुन करके मैं दरवाजे ठिन जा करके दरवाजे के थोड़ा सा ऐसा करके मैं हटा करके देख लो तो एकदम दरवाजे के सामने हाथी खड़ा है। अब हमने के निकले कर कोई चांस नहीं किया। छोटा मोटा घर है, पीछे से तो भाई बढ़िया से बेड़ा है, दरवाजा ठिन हाथी खड़ा है। और मिसेस के मैं उठा लो और कहलो, एकदम हाथी हमने के घर के सामने, उठो और प्रार्थना करो। ओके मैं कहलो और एकदम एकदम हाथ सिर झुका के ऐसा प्रार्थना करे शुरू कर दिलक। ओकर बाद हाथी आला के एकदम एक जगह के पोरा के दीवार हटालक और अपना सूँड़ के घुसा के एकदम ऐसा ऐसा खोजे के लागलक। और मैं बड़ी मुश्किल से मैं ओकर सूँड़ से ओकर धड़ाए को बढ़िया से लालटेन हमनी जला के रखी, नया लालटेन, गोटा एकदम घर इंजोत हो जाए है और सब जगह एकदम जलता और देखा तो उनका सूँड़ के कभी कभी तो वो सिर के धरे के रकम होला तो ऐसा ठेड़ा हो जा, इन्ने से ऐसा उनका सूँड़ पार हो जाला। कभी हिने से पार हो जाला तो ऐसा कर हिने से ऐसा पार हो जाला उनका सूँड़ और ऐसा करके मैं छकाफ होकर छोड़ के छोटे जगह कहाँ भागे, जगह नहीं के। और तो मोर मिसेज के तो एकदम कहीं प्रार्थना बंद कर दी बोल के ओके मैं ऐसा कह के विनती करो, ऐसा कह के उसका सिर के मैं हाथी के ना देखो बोल करके उसका सिर के मैं नीचे दबा के रखो, कह को देखियो तो बड़ा जोर से डराई जाए और विनती करते हैं और उनका सिर को मैं नीचे दबा दे। हाथी जगह में बहुत दिन हमने रही है और उकर से पहले भी मैं कितना बार मोर हाथी से मुठभेड़ हुआ है और कितना बार अकेले से भी मैं हाथी मन के कुदा कुदा दे हूँ। उस एरिया में बहुत साहसी आदमी मन के 12-13 आदमी मन के गिनल जाते रहे, उकर में से मोरो गिनती होते रहे। तो अब मैं सोचा तो आज हमने ऐसे नहीं मोराए आज हाथी के हमने के ऐसे नहीं मोराए दी कि हमने की भी कुछ करे है। तो मैं साहस से तो मैं मोरे के नहीं चाहूँ ना, कुछ भी करना है तो मैं करके ही मरूंगा, ऐसे तो मैं नहीं मरने वाला हूँ। तो आप सब सोच करके विनती करके भी फुर्सत नहीं है, विनती करके फुर्सत नहीं है कि नहीं, मन मन में तो मैं विनती कर रहा था, लेकिन जो है फिर भी तो मैं सोचलो कि नहीं, अगर कोनो हमने के बचे के उपाय देखे तो मैं ओकर सुन के कटिया देबो मैं। तो दिन में दोसर मन के घर रहे, नीचे मैं देख रहा हूँ मोर में से झाड़ू करते रहे, सिक्का मैं दे रहा तलवार रख में झुरनी रखल रहे, तो जंगल मन के का करे झोरा ना झुरनी रखा रहे, तो खूब ऐसा ऐसा करके खोजा तो झुरनी कहाँ है बोल के, दरकार हुई तो मैं कटिए देबो के।